बोल रामचंद्र की जय हो। श्री राम रघुनंदन राम राम। राम राम भूतादि राम राम। श्री राम राम रण कर्कश राम राम। राम स्वयंभव राम राम। हरि हनुमंत राज। कथा कहूँ मति अनुसार। प्रेम से बिराजी धरहु पधारियो पवन कुमार। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जेहि गायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेश विकार। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल हनुमंत लाल महाराज की जय। छत्तीसगढ़ के पावन धाम में विराजमान, पावन धरती, पावन ग्राम, ग्राम राजपुर के पावन भूमि ला प्रणाम करत। राम कथा के रसास्वादन करने वाला, राजा दशरथ के बरोबर धैर्य धारण करने वाला तमाम दशरथ तुल्य मोर पिता मन के श्री चरण कमल के प्रणाम करत। ये मानस मंच के आगू में बैठे माता कौशल्या, कैकेयी, सुमित्रा के बरोबर जम्मो मोर दाई मन के श्री चरण कमल के प्रणाम करत। अतका बढ़िया आयोजन के सृजन करने वाला आदरणीय आयोजक परिवार जम्मो, जेमन मानस के अतका बढ़िया नवधा के आयोजन करिन, भागीरथी बरोबर। संगे संग मोर कर्कश कस बानी ला आप सबके बीच मीठ मीठ लाने वाला आदरणीय माइक ऑपरेटर महोदय जी, भोजन भंडारा के व्यवस्था मा, कौशल्या भंडारा मा जतका भिड़े हमर जम्मो साथी गण मन। और संगे संग ये गांव के 33 कोटि देवी देवता के प्रणाम करत श्री राम कृपा मानस परिवार, ग्राम सालिक झिड़िया, पोस्ट अर्जुनी, तहसील डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के तमाम युवान साथी मन के डहर ले कोटि कोटि वंदन प्रणाम स्वीकार कर लो। प्रातः वंदनीय संध्या स्मरणीय संत शिरोमणि गोसाई तुलसीदास जी महाराज द्वारा रचित श्रीमद् रामचरितमानस, जिनके षष्ठम सोपान लंका कांड की यात्रा के संग हम और आप सब जुड़ेंगे। वैसे लंका कांड के जे पावन प्रसंग ल मैं उठाए हंव, रावण के मरण कथा खींची सरासन श्रवण लगी, छाड़े सड़ 31, रघुनायक सायक चले मानव काल्पनिक। रावण की मृत्यु कैसे होती है और मारने वाला साथ में कौन खड़ा है, इनके तमाम भावों को एक एक शब्दों के संग, एक एक क्लियरिटी के संग, बड़े बड़े आनंद के संग समझेंगे। पर एकर से पहले विशेष माता मन से निवेदन कर दंव, और जब तक कथा चलत हे तब तक गोठियाहू, गोठियाहू झन, मतलब दूसरा संग का, मोर संग गोठियाहू। लेकिन एक निवेदन अउ हे, अगर तुमन ला कथा सुनत सुनत असकट लग जाए या सुने के मन ना करे, या हो सकथे हमर बजई गवई ठसा ना परे, त निवेदन हे दाई हो, अपन अपन जगह ले उठ के रेंग दो। ठीक है? फिर एक शर्त है, शर्त ये, जेला तकलीफ है ते उठ के जाना, जेला तकलीफ नहीं है ना, वो जबरदस्ती दूसरा कोचक के भर मत उठाना। ठीक है? तो दिक्कत है, अकेला रेंग देबे, पड़ोसी झन कोचकबे कहत हंव। बाकी मोर प्रयास रहे कि मर्यादा समय में ये प्रसंग की बहुत सुंदर चर्चा आप सबके संग हो। एकर से पहले एक निवेदन कर दो, जहां तक मोर आवाज जात हे, ए छेव से लेके ए छेव तक, एक बात बताओ, ये सालिक झिटिया कते करथे ना, कौन कौन जानत हो? हाथ उठाओ। तोर मम्मी के एको घाव। त देख, कइसे टाइप के टांगथस, मोर समझ नहीं आत हो। तोरे लिखत आहे का? बाकी तुमन जानथव धुन नहीं जानत। अच्छा करत हो, नहीं जानत हो ते, बढ़िया नाम कमात हो। मैं बतात हंव, हमर गांव कते करे, बड़ा ध्यान से समझना है। बोले, संसार में सात महाद्वीप है और सात महाद्वीप में से एक महाद्वीप जेकर नाम है एशिया महाद्वीप, और एशिया महाद्वीप के पावन गोलधाम हमारा है। और एशिया महाद्वीप के अंतर्गत बसे छोटे छोटे देश है। एक छोटे छोटे देश में से एक देश जेकर नाम है भारत भुइयां, जेला हिंदुस्तान कथन, जेला कथन इंडिया, और भारत माता के पावन गोलधाम हमारा है। और भारत महतारी के कोरांचल में बसे 29 ठन राज्य हे, 29 राज्य में से एक राज्य जेकर नाम हे छत्तीसगढ़ महतारी, जे धान के कटोरा कथन वो छत्तीसगढ़ महतारी के पावन प्रधाम हमर आय। हमर छत्तीसगढ़ के बखान करत कवि सुरेंद्र दुबे जी महाराज बहुत सुंदर कविता के साथ कहने लगे, बोले का, कि दू के पहाड़ा ल चार घांव पढ़, बोले, दू के पहाड़ा ल चार घांव पढ़, कहा भाटा ल खा राम राम जोहर, राजिम में नहा, मोर डोंगरगढ़ में चढ़, यही ल कथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़, यही ल कथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़। मोर छत्तीसगढ़ के पावन माटी में 33 ठन जिला हे, जेमे दू करमाई पीला हे, टेटको बुधारू रमशीला हे, जेमे एक जिला जेकर नाम हे संस्कारधारी राजनांदगांव जिला, और राजनांदगांव जिला के पावन प्रधाम हमर आय। और राजनांदगांव जिला के अंतर्गत बसे चार ठन विकासखंड क्षेत्र हे। चार विकासखंड क्षेत्र में से एक विकासखंड क्षेत्र जेकर नाम हे डोंगरगांव, वो डोंगरगांव विकासखंड क्षेत्र हमर आय। और डोंगरगांव विकासखंड क्षेत्र के अंतर्गत लगभग 145 ठन गांव पड़थे। 145 गांव में से एक गांव जेकर नाम हे पोस्ट अर्जुनी, वो पोस्ट अर्जुनी के गांव हमर आय। और अर्जुनी के अंतर्गत अउ नान नान 11 ठन गांव पड़थे। 11 गांव में एक गांव जेकर नाम हे सालिक झिरिया, वो सालिक झिरिया के गांव हमर आय। और सालिक झिरिया के अंतर्गत लगभग 163 ठन खपरा छानी वाले घर हे, जेमे पांच ठन खपरा वाले घर, दू ठन छत वाले घर हमर आय, जेमे पांच ठन खपरा वाले घर, दू ठन छत वाले घर हमर आय। बोल सियापति रामचंद्र की जय। हमला उम्मीद हे कि तुमन समझ गे हो कि मैं कइसन टाइप के टीका करइया हंव। मतलब अब ऐसा एको कन मत करो कि मैं बने बने बोल डरूं। कतिक झन कोन ला हर्रस में चमका दूं, तेकर गारंटी नहीं हे। तेकर सेती थोड़ा सा रिस्क लेके बैठो आगू वाले मन खासकर। ठीक हे, चलो, कथा प्रसंग की यात्रा हो। खेंचि सरासर श्रवण लगी सारी सरिख तीस, रघुनायक सायक चले मानो कल्पनीस। पर इसके प्रसंग की यात्रा से पहले हम और आप सब माता रानी के छोटे से वंदना के संग जुड़ चले और आप हम सब चलते हैं डोंगरगढ़ में माता बमलेश्वरी, राजनांदगांव के पताल भरी मैया, दुरुग के चंडी दाई, रायपुर बंजारी मैया, महासमुंद खल्लारी दाई, रतनपुर महामाया मैया, संबलपुर समलाई दाई, धनखड़ दंतेश्वरी मैया, गांव के शीतला दाई, जम्मो देवी मन ल मनावन, पावन धरती, पावन ग्राम, ग्राम राजपुर तक लाए प्रयास हो। बोल साचे दरबार की जय। बोल साचे दरबार की जय हो। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। नौ दुर्गा माता आजा, नव रूप धर के वो, हे विद्या माता आजा, कई रूप धर के वो, हे आदि भवानी भुवन मांगो, हे आदि भवानी भुवन मांगो। सबसे पहले चाहूंगा 20 मिनट ताली के साथ, उससे पहले एक बार जोरदार जयकारा है, दोनों हाथ उठा के। बोलो भुवनेश्वरी माता की। ले आबे भवानी भुवन मा वो। चले आबे भवानी भुवन मा। बोल साचे दरबार की जय, बोल श्याम रामचंद्र की जय हो। रामचरित मानस के षष्ठम सोपान लंका कांड। लंका ला अगर कहीं ना कहीं दृष्टिकोण से देखा जाए, तेला काल के डंका कहे, मतलब जेकर पग पग अउ हर जगह जगह में मृत्यु हो, जहाँ हर जगह पर केवल केवल मृत्यु मंडरा रही हो, ऐसे मृत्यु की जगह को लंका कहा गया है। और सोच कर देखिए प्यारे, ये लंका है क्या? बोले, मोह का नगर। जिस मोह के नगर में रावण जैसा अभिमानी एक रावण, एक राजा है। वैसे मानस की कथा में बताइन के खैंची सरासर श्रवण लगी, छानै सर 31, रघुनायक सायक चले मानव काल फनीस। प्रस्तुत प्रसंग के व्याख्या केवल अतका हे कि भगवान रामचंद्र जी महाराज रावण के सम्मुख खड़े हे, बाण छोड़त हे, 31 बाण छोड़े के बाद आखिरी जेन 31वां नंबर के बाण हे, ये रावण के लिए घातक साबित होइस और घातक साबित होए के बाद एकर आखिरी बाण में मृत्यु होय। ये सार। अच्छा, अतका म अगर शुरू करबे तो समझ नहीं आए, एकर पहले से चालू करन। पहला चीज सोच कर देखना, रावण कौन था? रावण वो था जिसके जीवन में चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, एक रावण के अंदर अतका नॉलेज। और जानता हो, रावण असन ज्ञानी समझाए बर 14 आदमी 17 घाव समझाए हो रे। तुमन एक चीज गौर करे हो, दाई मन ह जेकर लइका मन अब्बड़ पद होथे, त दाई मन ना अपन लइका ल अब्बड़ कथे, 17 घाव होगे लइका ल समझात हे, कथे, कथो का? 14 घाव होगे लइका ल बतात रहे, अइसे कथा। ये रावण के उदाहरण, बाकी कुछ नहीं। अरे एक रावण को 14 आदमी 17 बार, जेमे ओकर बाई अकेला ओकर पत्नी एक जना चार घाव समझाए, माता मंदोदरी। अच्छा, एक बात सोच के देखें, जतका कन तुमन कथा सुने हो अभी तक और पहले भी, एक चीज मानस में कॉमन हे कि जे जे मन बाई के बात ला माने हे, ते मन बचे हे, और जे मन बाई के बात ला नहीं माने, ते मन मरे हे। मतलब, ये राजपुर वाले मन नो हे, तो मनुष्य टाइप के नहीं हे, मैं जानत हूँ। सही था ना? बाली ओकर पति समझे तारा, कौशलेश सुत लक्ष्मण राम रामा, काल जीत सकहि संग्रामा। साक्षात राम और लक्ष्मण उसके सामने खड़े हैं और सुग्रीव के साथ में अगर कोई आया है तो जगत के नियंता राम खड़े हैं। समझाइस, झन जा जी, ये मांग के सिंदूर पोछा जाही, हाथ के चूड़ी टूट जाही, अच्छा नहीं लगे, फालतू दुनिया वाले मन काय काय कही, ते बने बने जियत रहो, ज्यादा अच्छा है। बाली नहीं मानिस, मर। झपइस नहीं? माता मंदोदरी समझाइस अपन पति ला, गलत करत हस। अतका विश्व सुंदरी असन, विश्व के पंच कन्या में से एक कन्या मैं आंव। अउ मोर बिहाव करके लानेस, ओकर बाद भी ते पर नारी चोरी करके ला हस। गली निकलथों, चोट्टा के बाई कथे, शर्म असन लगथे, मुड़ी झुकाए रथों, उठाए के मन नहीं करे। अतका पान समझाइस, लेकिन वो धोखा रावण ला समझ नहीं आइस। एक बात और सोच के देखन, रावण के अंदर इतना ज्ञान तो था, लेकिन ज्ञान होना जरूरी नहीं है। भाई, ज्ञानी नो हे, ये महाज्ञानी हे। तो मनखे के अंदर ज्ञान होना कॉमन हे, लेकिन जरूरत से ज्यादा ज्ञान मनखे निपटा देथे। ठीक है का? तो ज्ञानी ओतका रहा जे काम के, जरूरत से ज्यादा ज्ञान घलो कोई काम के नहीं। रावण के जीवन में जो जरूरत से ज्यादा ज्ञान हे, एकर लिए इनकी घातक हे। सामने बजरंग बली खड़े भैया, और बजरंग बली रावण ला बताइस, राम चरण पंकज उर धरो, लंका अचल राज तुम करो। एक काम करो, रावण तुम विद्वान, अउ विद्वान होए के बाद तोर असन ला कतको आदमी समझाथे त तोर समझाई घलो मूर्ख हे। वैसे एक आदमी तीने घाव समझाना चाहिए कथे। का हो गया? नहीं, काबर टेंशन में हस कथों? ते काबर कलथे रे? रेंगू कथा? पता नहीं का चाहत हे। वही कहत रहिसे, भगा कर दे बोला। अब गोठिया उठिया झन, बढ़िया बात बतात हूँ, सुनना। एक मनखे तीन घाव समझाना चाहिए। पहला देखा के, दूसरा छुआ के और तीसरा प्रैक्टिकल करा के। गुरुजी मन जब हमला समझाथे नहीं, त वो तीन तरीका समझाथे। पहली नहीं ब्लैक बोर्ड में लिखही, गुरुत्वाकर्षण बल किसे कहते हैं, इसे पढ़े ना मना। मुड़ी डोलान हो, पथरा हो, पढ़े। गुरुत्वाकर्षण बल किसे कहते हैं? तो ओकर पहले उत्तर लिख के बताइए। जब किसी वस्तु को नीचे से ऊपर की ओर फेंका जाता है, तो ऊपर जाने के बाद वो वस्तु पुनः नीचे आकर गिर जाती है और इस बीच में जो बल काम करता है, इसे गुरुत्वाकर्षण का बल कहते हैं। अब गुरुजी अतका कन लिखाए के बाद, ब्लैक बोर्ड में पढ़ाए के बाद, लइका मन ला पूछथे, समझ आइस रे? नहीं आइस गुरुजी। त गुरुजी ना, अब कैसे करे जाए? तहन ब्लैक बोर्ड में चित्र बनाथे, मनखे बनाही, तहन पखरा बनाही, तहन एरो के निशान भी फेंकत हे, तहन पथरा ल ऊपर में देखई, तहन फेर गिरत हे, ये ऊपर मनखे फेंकिस तेन अउ नीचे गिरिस तेन, गुरुत्वाकर्षण। समझ आइस रे? पांच झन मन कथे, आइस गुरुजी। अब गुरुजी टेंशन नहीं। पढ़ात 52 झन ला, समझ पांच झन ला हे, त 47 मन करत का हे? सात झन ला भाठम निकालही, अब भाठम निकाले के बाद कथे एती आ, आगे। त 52 के 52 ले हमन पथरा धरो बेटा, पथरा सब झन धर लेथे, पथरा धरे, पथरा धरे, अरे धरे गुरुजी, ऊपर डाहर फेंकू बेटा, अब फेंको गुरुजी, ले फेंको, भमा भमा फेंकथे, अब फेंके के बाद फेंके हो रे, अब फेंकेन गुरुजी, अब पथरा लटकिस रे, हाँ, हाँ, गिर गे गुरुजी, यही गुरुत्वाकर्षण बल हे। ठीक है, पहली बोल के समझाइस, समझ नहीं आइस, चित्र बना के समझाइस, समझ कम आइस, ओकर बाद जब प्रैक्टिकल करा के देखाइस, पूरा समझ आ गे, अउ ओकर बाद भी जे नहीं समझ सकिस, वो आदमी धरती में बोझ हे अउ गड्ढा में पाट, कोई मतलब नहीं है। तो जनसंख्या बढ़ाए बर बैठे जियो जी। भगवान कसम, वो फोकट छाप के शोले वाला हे अउ रोमियो वाला हे वो। समझा जी, सारा बात समझ ले रहा था। हाँ, वो धरती में बोझ है, उसका मतलब कोई मतलब नहीं बता था। इसलिए एक रावण जो ज्ञानी था, और ऐसे ज्ञानी को 14 आदमी 17 घाव, लेकिन एक बात है, रावण जानता था मरूंगा ये तो फाइनल है, लेकिन मरूं तो भी शान से मरूं, राम साक्षात खड़े हो और मैं इसके सामने खड़ा रहूं और छाती ठोक। अच्छा, एक बात और है, रावण रणभूमि छोड़ के वापस नहीं भागे। एक चीज देखे हो, रावण ह कतको बड़े चोट्टा रहिस होही। मानता हूँ रावण नक्सलाइट था, मानता हूँ रावण किडनैपर रहिस हे, मानता हूँ रावण आतंकवादी था, दूसरा भाई चुराता था, अच्छा करता था, लेकिन हमसे ज्यादा अच्छा था, ओकर ज्यादा घटिया हमन नहीं है। लेकिन रावण इतने होने के बाद भी भगवान शंकर की उपासना करता था। नइ करत रहिस हे? करे, ओकर पूजा खतरनाक रहय जी। वो जब पूजा करतिस कथे नहीं, तो बताए घंटों घंटों दरवाजा बंद रहय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। अतका कन मंत्र पढ़ के वो रोज वो भगवान शंकर के शिव तांडव गाए और तांडव स्त्रोत गाए के बाद भगवान शंकर के राज्याभिषेक करे और फूल दूबी जतका कन व्यवस्था बने, पानी वानी रुको के, दूध वूध रुको के, सब पाँव पर के निकले। अतका पर भक्त रहिस हे। हाँ, माना एक लोटा पानी रोके के बाद ये सोचना हमर साइटिका ठीक हो जाए। ना तो नहीं, रावण मुड़ी काट के चढ़ा देतिस, हम मार के नहीं रहा। तहू मन मारहू जी, हमू मन मारबो। बांचबो का? नहीं। अब अभी नहीं, ठन बड़ा, बड़ा, बड़ा खुल के चलत हे, बड़ा हो। शंकर भगवान के पूजा पाठ वाले। कोन जन तुम्हार गांव चलथे, नहीं चलत? चलत हे। अउ कढ़ाच पानी रोको या भगवान कसम। वो शंकर भगवान बड़ टेंशन में रहत हे, एको दिन ठेलहा छोड़ो मोर दाई ददा होके। हाजी, जे जाके भका भक बाल्टी पानी रोको का जाथे। अच्छा, पानी रोको ले सिस्टम चालू कर दे, कर ले होइस। अरे, त शिव महापुराण के पहली भी रहिस हे। प्रदीप मिश्रा महाराज आए हे, तब ले, ये मिश्रा जी का एक बार मैं देखे हों, वो गांव गांव नहीं, पानी रोके वाले पल पला पड़े। करा रोको थे भगवान कसम। ये रोको थे तीन लोटा, ये। अब ये पांच वाला ये दे। अब महू रोको थे एक लोटा। ते पानी रोको वाले सिस्टम चालू कर ले, कदे होइस, ता हाले कोसा, हमरे कोती पड़थे। जब हाले कोसा म पहली बार मिश्रा जी आइस कथे ना, त मैं नहीं गे रहेंव, मन बताथे, बड़ भीड़ रहय कथे। तो आए तक सुनते के संग इसने गोठ बात होत रहिस होही। त महाराज जी कथे, बोले, "महाराज जी, हमर डाहर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे। त कदे मन करथे, कदे मन नहीं करे।" बोले, "बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके।" बोले, "कैसे?" त दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पोनी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियल लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दार लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। त मिश्रा जी कथे, "एक ठन काम करबो।" बोले, "का काम?" "फोकट के चलही, त छत्तीसगढ़ में फोकट के चलथे।" चलथे, पूरा चलथे। गिनो नहीं, चाउर मिलथे, हम अतका फोकट के कहा मिलथे का? पैसा देथो तो फोकट के। फोकट के चाउर हे, चाउर मिलथे, बने जोर से बोलो न वो, का हो हाव, बने बोलो, फोकट के कहा, हाव नहीं कहना। चाउर मिलथे, नमक मिलथे, 40 के शक्कर 17 खात हन, आधा के काला फोकट के। अरे वो फोकट के तो लाओ, मोर खींच ले। 17 मतलब आधा ला, है नहीं? ले चाउर मिलथे फोकट के, नमक मिलथे फोकट के, 40 के शक्कर 17 खात हन, लइका पढ़त हे फोकट में, स्कूल ड्रेस मिलत हे फोकट में, मध्यान्ह भोजन के खाना मिलत हे फोकट में, सियान होगे तहन पेंशन मिलत हे फोकट में, भाई लोग मन 1000 झोंका तो ये फोकट नहीं है, महा फोकट है। फोकट है जी, महा फोकट है। मैं कभू कभू सोचथंव, जब सरकार एकर मन बर महतारी वंदन ल खोलिस होही, जब सरकार माता मन बर महतारी वंदन ल खोलिस होही, त हमन पुरुष मन तो घलो चपके हन का? हम तो वोट दे हन। त जब एकर मन बर महतारी वंदन खोलिस, त हमरो मन बर एकाध ठन महतारा वंदन नहीं खोलते जी? खोलना रहिसे। नहीं खोलिस, कम से कम एमन ला 1000 देथे, हमन ला 500-500 देतिस। नहीं दे, कभू कभू कलपथंव। नहीं दे जी। त मिश्रा जी के जब अतका कन फोकट छत्तीसगढ़ में चलत हे, त एक ठन फोकट ला अउ जोड़ो। बोले का, एक लोटा जल और सारी समस्याओं का। रुको, आथे भला भला। इतना रोकोई, इतना रोकोई, मैं कहता हूँ, कल अगर प्रदीप मिश्रा माइक से बोल दे नहीं, पानी रोको, कैंसिल करके दूध रोको चालू करो, मंदिर जाना बंद हो जाए। मानथस नहीं? पानी फोकट के तो रुको देथे भर भर जाके। निवेदन करता हूँ, रोज जा, रोज पानी रुको। शायद राजपुर के तमाम माता मन से निवेदन करो, जेकर जेकर बर बिहाव हो गए और जेमन बहू बन के आहो, रोज जा, रोज भगवान शंकर के शिवलिंग पानी रुको। लेकिन तोर घर के सास एक गिलास पानी बर तरसत हे, और एक गिलास पानी पिया के औकात अगर तोर नहीं है, और ते भला भला शंकर भगवान के पानी रुकोथस, तो पखरा नहीं मिले, ते लिख लेबे बैठे बैठे करा। भाई, तोर घर के सास ला एक गिलास पानी पिया और एक आध कन बांच जाए, तेला शंकर भगवान के शिवलिंग में जाके रुको, तो ये पानी रुकोना सार्थक है। तेकर सेती कोनो कवि किहिन कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास पत्थर के भीतरी होता है। मानुष के जतका पात्र है ना, रावण भी राम का विरोधी था, लेकिन अंदर से राम को वो भी जानता था, भजता था। और रावण का भजन का तरीका बड़ा अद्भुत था। रावण अपने ईश्वर को याद करता था तो रावण भी कहता था, बोले क्या? सोना नहीं मांगों रामा, चांदी नहीं मांगों रामा। कतकन कुचरबो? नहीं, जमा तो कुचरो कतको, ये साल हो जाते हैं। या फिर रेंगो, हाथ ला, हाथ नहीं ला। गोदरेज में रखे, जलाबे में, 10 मिनट रुके तो हाथ के लावत ले। ऐसे कुचरो कतको। ठीक है, सदन हाथ भागे। राधे, राधे। तो ये का है? ये का है? देखो, सब जन ऐसे छरिया तो कैसे करता? तो ते मोर सोचथस हो? तो ते मोर दूल्हा समझथस? दुल्हन समझथस? ऐसे छरिया, ऐसे छरिया, सब जन से ऐसे छरिया, चलो, चलो, सबका हाथ ऊपर होना चाहिए। अच्छा, आखिरी दिन है, आनंद लेना है, ठीक है? चलो, चलो, चलिए, 1, 2, 3, 4। सोना नहीं मांगों रामा, चांदी नहीं मांगों रामा, सोना नहीं मांगों रामा, चांदी नहीं मांगों रामा, सोना नहीं मांगों रामा, चांदी नहीं मांगों प्रभु, चरण कमल ला तोरे मांगों, मोरे राम रमैया, जिंदगी भर सेवा तोर मांगों, मोरे राम रमैया, जिंदगी भर सेवा तोरे मांगों। नहीं, नहीं, वो कल बजा था, कौन जाने। बाजा बंद तो ताली बंद। ठंडा दिन में तरस नहीं लगे तुम्हें? अल्लाह के थे। बोल सियापति रामचंद्र की। अब जब रावण के सामने ये प्रस्ताव है कि अंतिम आखिरी रात है और इस आखिरी रात में केवल मृत्यु का इंतजार है, सामने जो खड़े हैं, वो सामने का जो योद्धा है, वो केवल राम ही नहीं है, मर्यादा पुरुषोत्तम राम है। एक बात बता दूं कि रावण के अंदर दानवता था, चाहते तो भगवान राम भृकुटी भाल, जेकर बिलोनी के टेरगा करे ले सृष्टि के विलय हो सकथे, तो रावण ला तक प्रपंच करे जरूरत नहीं से। रावण ला मारना है। चुपचाप जातिस, एक इशारा करतिस, रावण फिनिश हो जातिस। या एकर से पहले जब बजरंग बली रावण ला समझाए बर गिस ना, तो बजरंग बली बोल के कहिस, महाराज, सीता मैया खोजे जात हव ना? बोले, हाँ। तो एक काम कर देते हूँ। का काम? अब एक काम तो काज हो जाही, मैं सीता मैया खोजे जाते हूँ, तो रावण के टेटवा ल घलो दबा दे। गलत कहिस? पर भगवान राम कथे, अइसन हो ही नहीं सके। अच्छा, बजरंग बली के अंदर ताकत के कमी नहीं है। मनोजवम मारुत वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानर यूथ मुख्यम रामदूतम शरणम प्रपद्ये। और बोले बल कितना है? अतुलित बल धामम हिम शैलाभ देहम। अतका शक्ति, पवन तनय बल पवन समाना, बल बुद्धि विज्ञान निधाना। अब जब बजरंग बली अतका पान के, तो भगवान राम काबर तमाशा करतिस गा, चुपचाप जाके मरवा नइ देतिस? अतका कन रखे तब। पर वो नहीं किस, वो एके बात कहे, अगले एग्जाम्पल से समझना, रावण ला मृत्यु के सैया तक लेके जाना है, सरलता से चलना, धीरे धीरे तब समझ आई। जैसे जतका बैठे हो राजपुर में सब झन से निवेदन, शोले पिक्चर कौन कौन देखे हो? हाथ उठाओ। अरे वाह, तोर जमाना में तो रिहिसे नहीं, कोन जन कहाँ देख डरे थे। अउ ते सुते बर आहस वो, क्या सुतथस गऊ? वैसे करके सुते हो। और अपन आप जैसे लगा तिलक का वरदान मांगा। शोले पिक्चर देखे हो? देखे हो? शोले पिक्चर में के हीरो? निवेदन जोर से, शोले पिक्चर में के हीरो? दू झन। कौन कौन? जय अउ एक काम करना भैया, लिखवाए बर भेज दे, हमर मन के नुकसान झन करवा। काबर ये आथे ना, तहने थोड़ा सा अच्छा लगथे। तो वही रहन रही। शोले पिक्चर में के हीरो? दो, जय अउ वीरू। रामचरित्र मानस में के हीरो? दो, राम लक्ष्मण। शोले पिक्चर में एक झन विलन रहिसे, जानथा? गब्बर। थोड़ा गरज के बोलो, गब्बर। लगना चाहिए, कहा था ना, थोड़ा दबदबा बनना चाहिए। रामचरित्र मानस में एक विलन, कौन? रावण। शोले पिक्चर में एक साइड एक्टर था, जानता? ये हाथ मुझे दे दे ठाकुर। सुने हो? कुछ नहीं हुआ। रामचरित्र मानस में भी एक साइड एक्टर था, कौन? बजरंग बली। एक बात बताओ, शोले पिक्चर में बिना हाथ वाला ठाकुर अगर गब्बर ला मारतिस तो फिल्म मजा आतिस का? नहीं। तो रामचरित्र मानस में बजरंग बली रावण ला मारही, फबही का? नहीं। सीता मैया वहां है तो हीरो को जाना पड़ेगा, और हीरो वहां तक पहुंच चुके हैं, बहुत झन के मृत्यु हो चुके हैं। आखिरी रात है और आखिरी रात में रावण के एक तरफ धर्म और एक तरफ अधर्म की लड़ाई, एक तरफ अपने नारी को बचाने की लड़ाई हो रही है। और शायद याद रखना प्यारे, राम वो पुरुष हैं, चाहते तो लड़ाई ऐसी समाप्त कर सकते थे, लेकिन वो दुनिया को ये बताना चाहते हैं, जब अपने पत्नी और अपने परिवार के ऊपर अगर ये समस्या आए, तो एक पति और एक बाप अपने लिए बोले सामने खड़ा हो जाए और दीवार की तरह खड़ा होकर उससे लड़ ले, चाहे वो कितना बड़ा ताकत वाला ही क्यों ना हो। पहली चीज हो, एक बात अउ बता दूं, उमर में कभी नहीं, तो रावण बहुत बड़े है भगवान राम, ठीक है? उमर में रावण बड़े, ज्ञान में रावण बड़े, हाइट में रावण बड़े, दिमाग में रावण बड़े, सब चीज में रावण बड़े हैं। रावण के पास सब चीज था, पर भी रावण मारा गया। राम के पास कुछ नहीं था, पर भी राम जीत गए। किसी ने पूछा, रावण के पास ऐसा क्या था जिसके कारण उसको हारना पड़ा, और राम के पास ऐसा क्या था जिसके कारण उसको जीतना पड़ा? तो निवेदन कर दूं प्यारे, रावण के पास अहंकार था जिसके कारण वो हार गया, राम के पास चरित्र था जिसके कारण वो जीत गया। बोल सियापति रामचंद्र की। तो रावण को मारने के लिए, अपने अंदर के रावण को खत्म करने के लिए आपके चरित्रों को अच्छा होना जरूरी है। नहीं? बने बने गोठिया डरस, बने बने रिश्ता संबंध रहा है, ये ज्यादा अच्छा है। अब रावण को मारने की जो तैयारी है, भगवान के लिए कोई रथ या कोई घोड़ा हाथी की आवश्यकता नहीं थी। वो नीचे में खड़े हैं, रावण आकाश मार्ग में, और मायावी रावण जे एती से ओती, ओती से ओती, जन्म में काट कर गायब हो जाए, सकला कुंभम देखते। ये सीरियल हमन देखे हन, हमर जमाना में हाथी में चलाए, सकला कुंभम चलाए, उस टाइप के शक्तिमान ने भुन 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 वाले, ऐसे टाइप के रावण गेम खेला था। भगवान राम जहाँ बाण फेंके के चालू कर दिस नहीं, तो रावण यहाँ खड़ा रहा, गायब हो, कहाँ खड़ा जाए। और चारों दिशा में रावण की गर्जना, पता नहीं वो रात भर खतरनाक है, सोचा रावण रात भर ही सोचत हे, मेरा पूरा परिवार खत्म हो गया, 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती मन निपट गए, मैं एक अकेला बचा हूँ, पता नहीं मैं जी के काहे का। परिवार है ही नहीं तो जी के मतलब क्या है? तो रावण की एक आखिरी सोच है, मरूं तो राम जब मारे तो राम के मारे। अच्छा, एक चीज, एक बात मैं बहुत बढ़िया बात बता था ना। रावण ह भगवान राम से एक बात मांगे रहिसे। कब जानत हव? जब रामेश्वरम की स्थापना होइस, रामेश्वरम जब समुद्र में पथरा बांधे चालू करिस ना पुलिया ला, तब पुलिया बांधे के बेरा में एक शिवलिंग बनाए गए, शंकर प्रिय मनद्रोही शिव द्रोही मन दास, ऐसे प्रसंग आथे लंका कांड। और जब जे रामेश्वरम दर्शन करही, मतलब जे रामेश्वरम के दर्शन करही, ओला कई जन्म के पाप करन से धुला जाही, ऐसे के रामेश्वरम के जब स्थापना करिस ना, त सियान संत रामायण में, ये रामायण में नहीं है, लेकिन सियान मन बताथे, वो प्राण प्रतिष्ठा करे बर भगवान शंकर के शिवलिंग के जिन पूजा पाठ करना है, एकर लिए प्राण प्रतिष्ठा करे बर स्वयं रावण ला पुरोहित बना के बुलाए रहिस। दो दुश्मन एक साथ बैठकर पूजा कर रहे हैं, ये कभी नहीं हो सकता, लेकिन रामायण में हुआ है। रावण ऊपर बैठ के पूजा करे और राम ऊपर बैठे। नियम ये कहते कि जब भी प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम हो, तो हमेशा पति और पत्नी संगरा बैठना चाहिए, लेकिन राम अकेला है, तो ओकर पत्नी कहाँ है? लंका में। और रावण हो रहिसे कि जब भी अपन पुरोहित बन के जाए और जजमान के घर एक सामान भी कम पड़ जाए, तो ओकर सामान की व्यवस्था करे, ठेका अपन आप ले ले, मैं करूँ। और जान के आप ला ताजुब होही कि रावण सीता ल धर के लाय रिहिस कथे, जब प्राण प्रतिष्ठा शिवलिंग के करिस ना, एक तरफ राम और एक तरफ सीता, जब दोनों बैठे, किसी को नहीं दिखाई दिया, लेकिन राम बैठे थे, सबको दिखाई दे रहा था। और जब प्राण प्रतिष्ठा का कार्यक्रम संपन्न हुआ, रावण दक्षिणा मांगा, और दक्षिणा भी मांगा तो क्या मांगा? अद्भुत था वो दुश्मन। दुश्मन मिले तो रावण जैसे, दुश्मन मिले तो रावण जैसे। रावण ने कहा, बोले, जजमान, मैं तुम्हारे कहने पर इस शिवलिंग के प्राण प्रतिष्ठा के लिए आया हूं, लेकिन मुझे मालूम है कि मेरे जजमान के पास मुझे देने के लिए कोई पैसा, धन, दौलत, ऐसा कुछ है ही नहीं। पर हाँ, जो मैं मांगना चाहता हूँ, क्या मेरा जजमान मुझे दे सकता है? रावण की इतनी बातों को सुनकर भगवान राम ने कहा, बोले, मांगो। हृदय के उदार भाव है, मांग। मैं पुरोहित बन के आस, मोर महाराज आस, तोर सेवा करना मोर कर्तव्य, मांग के दे, नहीं दूं त कबे, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर। बोले, मांग लो, मैं दूंगा जरूर। और जानत हव रावण का मांगे? अद्भुत दुश्मन है। रावण ने कहा, जिस दिन मेरी मृत्यु हो, जिस दिन मरंव, मोर मरे के समय में जब आखिरी सांस चलते रहे, तो आखिरी सांस के गिने से पहले मोर जजमान मोर मुड़ी के आगू खड़े होना चाहिए और देख के मरना चाहत हंव, बोल सियापति रामचंद्र की। और इसीलिए रावण जानता है कि आखिरी रात है, मेरा जजमान मुझसे लड़ने के लिए आया, मैं उसका पुरोहित हूँ। और आज या तो वो बचेगा या तो मैं बचूंगा, किसी न किसी को मरना तय है। अब ये मरही कैसे? प्रसंग के चर्चा से पहले एक छोटे से भजन की चर्चा। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल रामचंद्र की जय हो। हर्षित साहू जी, विराट साहू जी, दोनों भाई आप तरफ से 50 रुपये मिला, बहुत बहुत धन्यवाद। झुमर झुमर के, झुमर झुमर के नाचो रे संगी, भाग हमर अब जागत हे। आज के सुंदर के राधा, सदा भजन के स्वागत हे। आज के सुंदर के राधा, सदा भजन के स्वागत हे। झुमर झुमर के, झुमर झुमर के नाचो रे संगी, भाग हमर अब जागत हे। आज के सुंदर के राधा, सदा भजन के स्वागत हे। आज के सुंदर के राधा, सदा भजन के स्वागत हे। झुमर झुमर के। हमन छत्तीसगढ़िया मन के अन्न नहीं सिरजाए लगा। कोई मन के सुख दुख सही के जिंदगी में पहाए लगा। ला, ला, ला। हो, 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 हो। हमन छत्तीसगढ़िया मन के अन्न नहीं सिरजाए लगा। कोई मन के सुख दुख सही के जिंदगी में पहाए लगा। आज तो हमरो धरम हवे, छत्तीसगढ़ मा धरम हवे। आज तो हमरो धरम हवे, छत्तीसगढ़ मा धरम हवे। ये दुनिया के बोली भाखा, हमला सुघर लागत हे। आज के सुंदर के राधा, सदा भजन के स्वागत हे। आज के सुंदर के राधा, सदा भजन के स्वागत हे। झुमर झुमर के। मंच सजाए सत्संग के, ये भी करत हवन सत्संग, भजन लहर के, माया छोड़े। ओ, ये भी करत हवन सत्संग, भजन लहर के, माया छोड़े। छोड़े जी को माया, छोड़े जी पवना, भाई पवना, दया, दया, छोड़े। ओ, ये भी छोड़े जी को माया, छोड़े जी पवना, भाई पहुना दया दया डोले हो, भाई पहुना दया दया डोले हो, भाई पहुना दया दया डोले हो, भाई पहुना दया दया डोले हो। ये डोले हो। माई पहुना दया दया डोले हो। बोल शंकर भगवान की जय, बोल श्री रामचंद्र की जय। रावण के आखिरी रात अब निकल चुके हे। अब आखिरी रात निकले निकले, अब मृत्यु के एकदम समीप रावण, सुबह का सूरज निकल चुका है। मानुष ने भाव लिखे कि अशुभ होन लागे तब नाना, अशुभ होन लागे तब नाना। रोवहि खर सृगाल बहु स्वाना। स्वाना मतलब, स्वान मतलब कुकुर होथे, कुकुर जानथव का? मैं एक बात की, रोवहि खर, खर मतलब गधा, सृगाल बहु स्वाना, कुकुर। त गधा, कुकुर, घोड़ा, जतका अकन जीव हे, तेमन वो समय में अशुभ अइसे लगत रहय, बादल के गरजना, बिजली के चमकना, काबर एक तरफ जो युद्ध हो रहा है, ये धर्म और अधर्म के बीच का युद्ध है, सत्य और असत्य के बीच का युद्ध है, और ऐसे युद्ध के दौरान कुकुर मन भी चिल्लाय चालू कर दिस, बोले गधा मन भी चिल्लाय चालू कर दिस। अउ अतका कन के शोरगुल के बाद रावण समझ चुके हे कि अब ये जो समय में जे रथ धर के निकलत हंव, ये आखिरी बार निकलत हंव। अपन पत्नी से मिली, मंदोदरी कथे, मंदोदरी, पता नहीं मैं तोर बात ला मान के या नहीं मान के अच्छा करेंव, नहीं करेंव, ये मैं नहीं जानंव, पर एक चीज जरूर हे, ते मोर पत्नी होके पूरा कर्तव्य निभास। एक झन दूसरा ला ला के कब्जे में रखे हो, ते बहुत समझाय, लेकिन छोड़ के नहीं गेस। नहीं? त तोर असन नारी जेन तोर असन पत्नी ना, ये सब ला मिलय। अच्छा, मंदोदरी का त्याग देखिए, अतका कन त्याग हमन नहीं कर सकन भाई, खासकर तुमन। पति ह जे दिन अउ दूसरा बाई ला लेथे नहीं, त कहीं रहा एक कन खटासपन, एक कन बहुत खटासपन होथे, अउ वो रिश्ता रिश्ता जइसे नहीं लगे, खाली फॉर्मेलिटी लगथे। मंदोदरी ह अतका कन जानथे कि मोर पति ह जेन करे गलत हे, लेकिन आखिरी समय तक कि स्वामी, आप जा रहे हो, युद्ध का भूमि है, कोई दिक्कत नहीं, विजय का तिलक लगा रही हूं और जाने के बाद राम से जीत कर जरूर आना। बोले, काबर? बोले, एकर सेती कि ये जो मांग के सिंदूर जो चमकत हे ना, ये तोर सेती। जतका कन गहना गुटा पहिने, सब तोर नाम से। एक निवेदन करना प्यारे, माता अगर श्रृंगार करती है, पत्नी अगर अपने पति के लिए श्रृंगार करती है, वो अपने लिए नहीं करती। जब भी करथे अपन पति के लिए, कोनो शायर बड़ा जोरदार के लिए, ये मांग मेरा है, मांग मेरा है, सिंदूर तेरे नाम का। ठीक है, तो मतलब तेरे नाम का बस कहना है। जेकर जेकर बिहाव होथे मन कहू, नहीं मतलब होशियारी मत मार। ठीक है, मांग मेरा है, सिंदूर तेरे नहीं, तेरे नाम का, तेरे नाम का। गला मेरा है, मंगलसूत्र, बने बोलो नो, बने बोलो। एक बात ईमानदारी बताओ, अतका बड़े गांव राजपुर, अइसे कोन लगथे कि काकर काकर घर म सोना नहीं? हाथ उठा चलो। तुम्हार हवे, तभे बोलत रहिथे, भगवान कसम, इकर मन के नहीं है, तभे कम के ठसा नहीं परत रहे। त चारे पांच झन सोना वाले, बाकी बड़ा सब 17-18 में हे। तोर का हे? तोला कहा था? अच्छा है, त कहीं बोलबे तब तो। मांग मेरा है, सिंदूर तेरे नाम का, गला मेरा है, मंगलसूत्र तेरे नाम का, यहाँ तक हाथ मेरा है, चूड़ी तेरे नाम का। बुलंद, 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 सब बोलो, आनंद आ गया। ये जो श्रृंगार है, श्रृंगार का अद्भुत, कान मेरा है, लेकिन कान का झुमका तेरे नाम का। नाक मोरे, लेकिन फूली तोर नाम। ये कमर मोरे, करधन तोर नाम के। छत्तीसगढ़ी बोला तो समझ नहीं आते, भाषा में बदल कर। ये पाँव मेरा है, पायल तेरे नाम का। ये पाँव की उंगलियां मेरी है, लेकिन बिछिया तेरे नाम का। जो श्रृंगार है, शरीर पूरा मेरा है, लेकिन श्रृंगार तेरे नाम का। अब मंदोदरी अच्छा बात अगर रावण के मृत्यु के समय बोलिस ना, तो रावण भी बड़ा सोच पड़ गे, काश ये युद्ध टल जातिस, युद्ध होतिस झन, लड़तेंव मत, मोर लोग लइका परिवार संग खुश रहतेंव। रावण के अंतिम सोच हे, लेकिन काय करबे? करनी के करम हे, कर्म प्रधान विश्व सिराथा, जो जस करही तासु फल छाता। और जब रावण और राम दोनों एक दूसरे के सामने आए, रावण को चले में रावण तरीका चिल्लाइस, राम वाले मन राम दल के हिसाब से चिल्लाइस, एक झन धर्म की जय होगे, एक झन अधर्म का नाश होगे। आज सोच के देखन प्यारे, अतका कन में ना रावण कोति वाले मन जतका गरज के चिल्लात हे, अभी भी मन में संशय हे। क्यों? बोले इसलिए कि रावण के हर एक धुरंधर की मृत्यु हो चुके हे, सब झन मर चुके हे, बस रावण बचे। मानस किहिन कि कांपे सिर भुज भार बहु, भरत न भट लंकेश। बोले कांपे सिर भुज, काटिस मुड़ी ला, भुजा ला, अतका कन करे के बाद भी रावण नहीं मरिस। अच्छा, मुड़ी ल काटे के बाद घलो नहीं मरे कथे। राजपुर वाले माता मन से निवेदन कर दो, भैया मन से भी निवेदन कर दो, तुम्हारे घर हंसिया हवे? हाँ, जबरदस्त हे, धरा हे तुम पहुंच रहा हे, धरा होही नहीं, ता काली एक काम करो, ये मुड़ी काटे के बाद जियत हे नहीं, मुड़ी काट चुके थे, जियत हे। काली एक काम करो, अपन मुड़ी कोई के देखो, अब बताओ जीहू तो नहीं जीहू तुला। अब मुड़ी नहीं रही तो जीभेच कहाँ रही नहीं? रावण काटे सिर भुज भार बहु, मरत न भट लंकेश। उसके बाद भी लंकापति रावण नहीं मर रहा। अच्छा, एक सवाल और कर दो जरा तमाम सुनिए मन से, रावण के के मुड़ी? जोर से, फाइनल है, लॉक किया जाए। मान के चलो कि हमन ना कौन बनेगा करोड़पति खेलत हन। मैं यहाँ पर बैठा अमिताभ बच्चन, मानो आराम, हॉट सीट पर बैठा हूँ, घास खाती है। सवाल ये, रावण के कितने सर थे? रुक ना मोर बाप, ऑप्शन ला बतान दे। ऑप्शन ए एक, ऑप्शन बी, रुक ना वो बोलन दे। ऑप्शन बी पाँच, ऑप्शन सी नौ, ऑप्शन डी 10। रुक ना, बता तो दे। सही जवाब बताने वाले को अंतिम में बस्तरिया भजन सुनने का मौका और गलत जवाब बताने वालों को घर जाके सुतने का मौका। Choice is your। सोच समझ के बताइएगा। आपका एक जवाब आपको बस्तरिया भजन सुनने का मौका दे सकता है, गलत जवाब आपको घर तक भेजने का मौका दे सकता है। अब बता, हाँ? एक वाला। 10, 10, कोई नहीं बोले, 10, एक नंबर। प्रदर्शन करके खुश हो गए महाराज, जबरदस्त बोले भगवान कसम, मैं तोर से प्रसन्न हूँ, मांग का मांगे थे। अच्छा, ते 10 मुड़ी कहाथे तेकर मन से निवेदन कर दो, तो एक मुड़ी वाला का, ठीक है, जे 10 मुड़ी कहाथे तेकर मन से निवेदन, मान के चलो कि रावण के 10 मुड़ी रहिस होही, होही, मैं एक एक नहीं कहाथों, होही। मान के चलो कि रावण के 10 मुड़ी रहिस होही, एक मुड़ी एती देखो, एक मुड़ी ये, और मुड़ी का एक मुड़ी ये, ये दूसरा, ये तीसरा, चौथा, पांचवा, छठवां, सातवां, आठवां, नौवां, 10वां। रावण अगर 10 मुड़िया रहिस हे और रावण सुतत रहिस होही, त कैसे टाइप के सुतत रहिस होही? सुताव रावण। कैसे? ऐसे? बहुत जबरदस्त जवाब देथो आप मन, बहुत आगे तक जरूर सरपंच बनोगे, मोर भरोसा है तोर ऊपर। अब मान, एमन कहाथे, मैं नहीं कहाथों। रावण ऐसे मतलब चित्ता, चित्ता, चित्ता सुतत रहिस होही। मान के चलो, रावण के 10 मुड़ी रहिस होही और रावण सुतत रहिस होही तो चित्ता सुतत रहिस होही। अच्छा, हम मन सुतथन, पहले चित्ता सुतथन। चित्ता मतलब पीठ के भार। अब पीठ के भार सोथन तो सोए के बाद घंटा 2 घंटा बाद हमार कनिहा कोबर में दर्द होथन, हमन से कलपथन, कलपथन। मान के चलो, रावण के 10 मुड़ी रहिस होही, तो रावण सुतत रहिस होही, तो ओकर 10 मुड़ी पर 10 ठन तकिया लगत रहिस होही। ठीक है, अब रावण अगर कलथत रहिस होही, तो कैसे कलथत रहिस होही? कलथावा। नहीं, मैं तोर हिसाब से चला तो 10 मुड़ी कहिके। अब वो सुत भी गइस हे, अब वो कलथाना, कलथाव को तो जी। अगर रावण अगर कलथत रहिस होही, अगर ऐसे कलथत रहिस होही, तो ओकर पहला नंबर के मुड़ी तकिया में रहत रहिस होही, नौ ठन टंग टंग टंगाए रहत रहिस होही। ये पार कलथत रहिस होही, तो ओकर पहला नंबर के मुड़ी तकिया में रहत रहिस होही, और ये पार नौ ठन टंग टंग टंगात रहिस होही। अच्छा, एक ठन बात है, ठीक है, रावण के 10 मुड़ी मान के चलो रहिस होही, ये पेट में भूख लगे रावण, ये मुंह खाए पेट में जाए। बाकी नौ मुड़ी में खात रहिस, तो पता नहीं कहाँ गिरत रहिस। कहाँ? अब मैं बताऊं, ये सुन के, जबकि खाए रहिथे, बाकी सब झिल्ली गिरे मान के चल। अब बता दो, रावण के 10 मुड़ी नहीं रहिस, रावण एक मुड़िया रहिस। लेकिन संत मन बताइस कि रावण जो सोचता था, रावण का जो विचार था, रावण का जो ज्ञान था, 10 ज्ञानी एक तरफ और एक रावण। मतलब रावण के एक अकेला बुद्धि बड़े बड़े 10 ज्ञानी मन ला आगू में रख देथे और रावण अकेला रहथे। अतका पानी से 10 मुड़ी नहीं रहिस ओकर, लेकिन मानस के काटे सिर भुज बार बहु मरत न भट लंकेश, उसके बाद भी लंका की रावण नहीं मर रहा। प्रभु क्रीड़त सुर सिद्ध मुनि व्याकुल देखि कलेश। देवता मन दुरिहा ले देखत हे कि रावण, मतलब एक चीज बता दूं, युद्ध राम और रावण के होथे, तमाशा देवता मन देखत हे, ठीक है ना? और देवता मन नहीं, खाली स्वार्थ बर करत हे, जतका करत हे। जब भी कोई भी काम हुआ, मोला एक बात अभी तक समझ नहीं आएगा, ये इंद्र देवता जब भी गलती करथे, दूसरा वाला भेजथे, अपन मारतिस नहीं। मानथस? जब भी अपन गलती करे, दूसरा ला भेजही। देवता करा जाही, गलती होगे, मिस्टेक होगे, कइसे गलती? दूसरा कर में गे रहेंव, झगड़ा लड़ाई होगे, और राक्षस भगावत मार दिस, के मारबे? तो ओकर ठेके मारे के? ये देवराज इंद्र रस्ता, तो मानना जी। तो इंद्र देवता खुद नहीं मारे, दूसरा ला भेजथे। और एक बात इतिहास गवाह है, कोई भी शास्त्र खोल के देख लीजिए, सबसे ज्यादा मार खाने वाले देवता का नाम इंद्र देवता। जे राक्षस प्रकट होय, भकावा कुछ न मारे, कुल मिला के मार खा ठेका लेकर रहिस, और कुछ नहीं। तमाम देवता ऊपर से केवल और केवल आनंद लेवत हे, युद्ध के आनंद हे। और युद्ध के आनंद देखन कि काट बढ़ी शीश समुदाय, कइसने काटे शीश फेर मुड़ी अउ लग जाए। अच्छा, बार बार मुड़ी के लगना, ये भगवान शंकर वरदान दे कि जब जब बोले, रावण तुमने अपनी ऐसी भक्ति की है, बोले सर कटता है और सर काट कर तुमने अगर मेरे शिवलिंग पर रखा है तो याद रखना, बार बार सर काट काट कर तुमने ऐसा सर काट के करके रखे है तो याद रखबे कि एक सर कटे के बाद भी तो अउ सर वापस निकल जाही। ये वरदान मैं देता हूँ। अब अतका कन वरदान रावण के अंदर है, अतका कन क्वालिटी रावण के अंदर है, पर भी मृत्यु के शैया के एकदम नजदीक ही। रावण सोने के थाली पर खाता था। कथे, ज्यादा मैं नहीं जानों, पेट में नहीं हो रहे हम। ये थोक रहे इसका। मिले है? अच्छा कर। सोन के थारी में खाए कथे, सोन के बिस्तर में सुते कथे, सोन के जरी लगे हुए पटका पागा लपेटे कथे। और सोच के देखो, सोन सोन में लदे हुए लंका के रावण, जेकर घर भी सोन के रहे कथे, लेकिन मरिस नहीं तो सोन के नानचुन टिकली तक ल नहीं ले गे कथे। अउ हमन घमंड करथन, मोर ट्रैक्टर, मोर हार्वेस्टर, मोर लुगरा, नहीं करे, कुछ नहीं जाए मोर दाई हो, यहाँ हो, ये आखिरी सत्य है। जतका दिखत हे सब झूठ है, जतका दिखत हे सब झूठ। अउ हमन ना, मोर असन टीकाकार मन कतको गला फाड़ के चिल्ला के समझा, तुमन समझ नहीं सको। काबर अभी बैठे हो, मस्त आनंद लेत हो, एक नंबर, एक नंबर, मजा आथे, जोरदार, ऐसे करी, और सुते के बाद, हाँ, रामायण है। वही खाली देख ले। कोई कोई सुरता करने वाला, यहाँ तो लइकापन दाई ददा ल भूल जाथे, हमन रामायण। और एक निवेदन कर दूं, आज तक हमन नहीं समझ सकेन, तेकर कारण है, हमारे अंदर रावण बैठा है। रावण को मारने का प्रसंग ये नहीं है, रावण को मारने का प्रसंग ये है कि हम अपने अंदर बैठे रावण को कैसे मार सकते हैं। लेकिन रावण मारे तब, बोले मारे बर आबे नहीं करे। वो एकर सेती कि 84 लाख योनि में सबसे ज्यादा जलनखोर अगर कोई है, तो मनखे नहीं है। सबसे ज्यादा जलनखोर अगर कोई है, तो मनखे। कैसे? रामायण वाले मन बर, रामायण वाले मन जलथे। गऊ, ये पतियावा का जलथे गऊ। एकर पोंगा बर जलथे का दूसरा पोंगा वाले मन जलथे। गलत कहा था? हाव कथे। जलथे। ओकर हार्वेस्टर बर धान लुथे के खेटखेटा वाले मन जलथे। अड़ोसी पड़ोसी बर, पड़ोसी पड़ोसी बर, सास बहू बर, देरानी जेठानी बर, अमीर गरीब बर, छोटे बड़े बर, सब एक दूसरे से जलथे। अतका कन बैठे हो रामायण सुने बर राजपुर में।